यायेगु इनाप यानाच्वना। सुभाय्। थुगु नेवाः अर्गनाइजेसनया ज्याझ्वलय् झाःपिं दक्वसितं जिगु ज्वजलपा। जि चाहिँ नि रजनी प्रधान, जि बेल्जियमं वयागु। जि चाहिँ थ्व एनआरएन अन्तर्राष्ट्रिय महिला संयोजक ज्या यानाच्वनागु 6 वर्ष दत। जि चाहिँ नि दक्व देशय् चाःहिला धुन। आः जि थ्व थौं थन जि छाय् भतिचा जि सजेसन छगू बी धकाः जि वयागु दु। छाय्धाःसा जस्तै जिमिसं एनआरएन जिमिसं 80 वटा देशय् अर्गनाइज गठन याये धुन। उकी मध्ये 75 देशय् जिमिसं महिला फोरम गठन याये धुन। अथे थें झीसं थ्व नं वर्ल्ड नेवाः जूगुलिं झीसं नं झी नेवाः कल्चर, झी नेवाः भाषा एकदमै चाहिँ नि कम जुजुं वंच्वंगु दु। इभेन थन च्वंपिं नेपाली नेवाःतय्सं नेवाः खँ मल्हाये धुंकल। दर्जन सिक्क दुःख लगे जू। झीपिं उलि वर्ष वर्षपिं च्वनाः थः भाय् मत्वःता। छाय्धाःसा भाय् दःसा त्यो देश चाहिँ नि दर्जन एकदमै गौरव जू। खः नं खः, छाय्धाःसा थः भाय् चाहिँ तःधं छुं हे मदु थें च्वं। अय्जूगुलिं झीगु भाय् कम से कम नं झीसं मस्तय्त अथवा झीसं नं धाःसा कम से कम अमिसं न्यनाच्वन धाःसा अमिसं छुं ला थुइकी नि। मखु ला, व चाहिँ नि जिगु एकदमै दक्वसित रिक्वेस्ट, झी चाहिँ नेवाः खँ ल्हाये माल छेँय्, मखु ला। अले थः देशय् थःथः भाषा ला दइ, इङ्ग्लिस दइ, फ्रेन्च दु, जर्मन दु, गन गन च्वं अब थःथः भाषा ला दइ। तर झीगु थः भाषा नं त्वःते मज्यू धइगु छगू चाहिँ नि जिगु धारणा जक खः। छाय्धाःसा झी न्ह्याथाय् च्वंसा झी नेपाली हे खः, झी नेवाः हे खः, झी चेन्ज जुइ मखु नि। अय्जूगुलिं आः झीसं थुलि गय् यानाः न्ह्यःने यंकेगु धाइबलय् आः झीगु थ्व वर्ल्ड नेवाः धाइबलय् झी दक्व संसारय् दुगुलिं झी अन मिस्त पुचःतय्त चाहिँ नि गय् यानाः न्ह्यःने हयेगु। झी नं मिस्त पुचः चाहिँ नि छगू आः संगठनय् दक्व चाहिँ नि, छु धाइ थ्व झी गन गन देशय् गठन जूगु दु, अन अन चाहिँ च्याप्टर च्याप्टरय् मिसातय्त मिसा पुचः खोले यायेगु खः कि, जस्तै जिमिसं एनआरएन चाहिँ नि अथे यानाः आः चाहिँ नि दक्व देशय् मिसा पुचः पुचः गठन यानाः अन च्वंपिं भतिचा, अन च्वंपिं मिस्तय्त जिमिसं गय् यानाः इम्पावर यायेगु र अन च्वंपिं मिस्तय्के भतिचा ध्यबा उठे यानाः थन च्वंपिं नेपालीतय्त मिस्तय्त जिमिसं नं यक्व ज्या यानाच्वनागु दु। हेल्थ जुल, एजुकेसन जुल, र अन चाहिँ झीसं थन मिस्तय्त गय् यानाः चाहिँ नि थन हे चाहिँ ज्या बियाः, अमित थन हे ज्या ट्रेनिङ बियाः, थन हे नेपाली ज्या याइगु, ताकि अपिं चाहिँ नि विदेश मुलुकय् वनाः चाहिँ नि अपिं हन्डन नये म्वायेमा धकाः जिमिसं अथे ज्या यानाच्वनागु दु। अथे हे झी नेवाः अर्गनाइजेसन थ्व नं झी तःधं अर्गनाइजेसन खः, संसारभरि गठन जूगु दु। उकी नं झी मिस्तय् नं अथे यानाः पुचः दय्काः झी मिस्तय् कल्चर नं मत्वःतेक अन च्वंपिं मिस्तय्सं दक्व मिले जुयाः छुं झीसं नेपालय् नं, नेपालय् च्वंपिं नेवाः मिस्तय्त झीसं, नेवाः मिसा मस्तय्त झीसं चाहिँ हेल्प याये फय्क व अन च्वंपिं नं झी कल्चर ल्वःममंक, छाय्धाःसा जब झी जम्मा जुइ अले तिनि झीगु खँ पिहां वइ। अय्जूगुलिं झीसं अथे यानाः नं गठन याये दःसा बांलाइ धकाः छगू जिगु सजेसन जक जिं थौं बीत्यनागु दु थौं, मखु ला। छाय्धाःसा जिमिसं थौं एनआरएन यानाच्वंगुलिं जिमिसं यक्व सक्सेस जुजुलिं झीसं नेवाः नं याये नु धइगु छगू चाहिँ नि विचार जितः तयागु खः जिं। अथे जिमिसं बेल्जियमय् चाहिँ जिं नं न्हापा थपु जुयाः ज्या याना जिं 2 वर्ष। जिमिसं बेल्जियमय् नं आः चाहिँ नि थ्व कल्चर एकदमै तनावं जुल। आः जिमिसं हानं आः मिसा पुचः उथें तिनि गठन यानागु दु, पसा पुचः नं। अले व मिसा नं आः जिमिसं थ्व 13 तारिखय् चाहिँ नि, जिमिसं व न्हापा जिमिसं पाहांचह्रे याना क्यना। आः थुसी चाहिँ बिस्का जात्रा याना क्यनेत्यनागु दु। अथे यानाः जिमिसं आः थ्व यःमरि पुन्हि नं गय् यानाः अमित स्यने दु, न्हूपिं जेनेरेसन गय् यानाः यःमरि दय्कादिसँ, थुकी उद्देश्य छु खः धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ याये धकाः जिमिगु प्लान दु। अथे यानाः संसारभरि थ्व अर्गनाइजेसन संसारभरि मिस झी गन गन झी च्याप्टर दु, अन अन थथे किसिमं चाहिँ नि याःसा बेस्ट धकाः थ्व जिगु सजेसन बियाः जि थन थौं वयागु दु। धन्यवाद। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। रजनी प्रधान। चाहिँ एक्ज्याक्टली दादा मत क्वेसन न्यनादीपिं। एनिवे, अब कल्चर बारे न्यनादिल, गय् यानाः कल्चर चाहिँ नि न्ह्यःने वनी, व कल्चर गय् यानाः सोझी धयादिल मखु ला। झीसं पिने चाहिँ नि, आः झीपिं मस्तय्सं कल्चर अनुसार फलो याइ मयाइ मस्यू। तर कम से कम झीसं ला झी गन, झी नेवाःतय्सं छु याइ, झीगु जात छु खः, झीगु कल्चर छु खः, झीसं स्यने ला फत नि। अय्जूगुलिं जिमिसं चाहिँ नि म्हपुजा याना, मखु ला, जिमिसं धइ बेल्जियम जक मखु, दक्वलय् म्हपुजा याये थाले सुरु याःगु दु, मखु ला, दक्वलय्। व छाय् याना, जिपिं हानं नेवाः जक च्वनाः मयाना। जिमिसं इभेन दक्व मेपिन्त गुरुङ, मगर, इभेन बेल्जिकत, मखु ला, अपिन्त नं सःताः जिमिसं याये। जिमिसं छु क्यना धाःसा थ्व जिमिगु कल्चर नि, थ्व नेवाःतय् कल्चर चाहिँ थथे नि, जिमिसं न्यू इयर चाहिँ जिमिसं थथे यानाः मनय् याना धकाः जिमिसं क्यना, मखु ला। छाय् धाःसा झी चाहिँ नेवाः नेवाः धाये, मखु ला, अले आः झी छुं हे कल्चर अनमना छाय् याये धयाः मिले मजुल नि, मखु ला। झी थः नं चाहिँ नेवाः धकाः धायेक मस्तय्त ला छु खः धकाः स्यने माल नि। एटलिस्ट झीसं आः सिधय्‌पिन्सं छुं हे मयाःसां नं कम से कम जर्मनी झीगु किसिमं यानादिसँ। अन मेचय् टेबलय् च्वनाः केक तायेगु स्वयाः नं बँय् तायेगु चाहिँ छिकपिन्सं छलंगः बियादिसँ, थ्व झीगु कल्चर नि धाइ, पुजा छगू तयादिसँ, मस्तय्त ल्हाः सिकाः पुजा यायेमाल धकाः धाःगु चाहिँ छिमिसं यानादिसँ। अले मेगु कल्चर धाइबलय् पहिले झीसं छेँ नं यायेमाल का। छाय्धाःसा कम से कम झी आः खः थन गुलि चाहिँ नि बेल्जियम, मतलब फरेन नाप ब्याहा याःगु खइ, मतलब मिसां मिजं ब्याहा यात, मिजं मिसां ब्याहा यात। तर मस्तय्त भाषा झीसं स्यने फु नि, मखु ला, छाय्धाःसा अन अमिसं गुलि भाषा स्यनाच्वंगु दु। अमिसं चाहिँ नेपाली चाहिँ मखु, अन पिने च्वंपिन्सं ला, आः जिमिगु धायेगु खःसा बेल्जियमय् प्यंगू न्यागू भाषा दु। व मस्तय्त दक्व भाषा अमिसं नवाइ धाःसा झीसं झीगु भाषा छाय् मस्यू? रजनी प्रधानज्यू, झीगु ई पूवंगु दु। अय्जूगुलिं चाहिँ नि, थ्व चाहिँ नि झीसं दु नि, छगू जिगु सजेसन जक खः। आः झीसं ओल्ड नेवाः, झीसं अर्गनाइजेसन, झीसं चाहिँ नि थाय् थासय् मिस्त पुचः तयाः कल्चर झीसं कल्चर मिस्तय्सं स्यने, मिजंतय्सं मखु, झी मां जुयाः झीसं मस्तय्त झीसं मां नं स्यनेमाः। मिजंत चाहिँ नि खः, अपिं नं माः, झीत नं माः, तर झी मिस्तय्सं सुरु याःगु थें जक अले बांलाइ थें जक जिं स्वयेबलय् झी चाहिँ लिउने च्वने मज्यू, छाय्धाःसा मां बाः उलि बराबर जुइ मस्तय्त चाहिँ कल्चर स्यनेगुलिं उलि भागीदारी जुइ। अय्जुयाः छिकपिन्सं नं छेँ, आः झी मिस्तय्सं धाइ कि मिस्तय् झीसं चाहिँ थन थाय् मब्यू धाइ, तर झी मिस्त गुलि न्ह्यःने वया ले? झी मिस्त न्ह्यःने वये माल नि। झी मिस्त न्ह्यःने, झी आः थ्व हे थ्व चाहिँ नि अधिवेशन झासुली मिस्त भति झी न्ह्यःने, झी थ्व ज्या याये धकाः झासुली। थन झीसं, झी नं बहुमत दु नि, झीसं नं याये नि। तर झी नेपाः, झी मिस्त चाहिँ न्ह्याबलें ल्यूने च्वनादिसँ, झी का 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 चाहिँ न्ह्यःने झाइ मखु। न्ह्यःने झासँ, जिं थ्व कथं का धाइदिसँ। अवश्य अनपिन्सं लाइक धाइ थें मजू जिं स्वयेबलय्। यक्व यक्व सुभाय्। हजुर, धन्यवाद। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।